एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस पंकज कोहली थमां खबरां सुनो। टोक्यो ओलंपिक्स च भारत लेई पैह्ला तगमा जित्तने आह्ली मीराबाई चानू ते उंदे कोच विजय शर्मा हुंदा मुल्ख परतोने पर निग्घा स्वागत कीता गेआ। चानू ने 49 किलोग्राम भार वर्ग च भार तुलकने दी श्रेणी च चांदी दा तगमा जित्तेआ हा। युवा मामले ते खेड्डें सरबंधी केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें कल नमीं दिल्ली च मीराबाई चानू ते उंदे कोच दा स्वागत कीता, जिसलै कि न्याय मंत्री किरण रिजिजू, पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्री जी किशन रेड्डी, जहाजरानी मंत्री सर्बानंद सोनोवाल ते खेड राज्य मंत्री निशित प्रमाणिक होरें बी उंदा सम्मान कीता। पदक विजेता चानू ने आखेआ जे ओह् सरकार दे सैह्योग ते समर्थन लेई मतियां शुकरगुजार न, जेह्दे बगैर ओलंपिक तगमा हासल करने दी यात्रा मुकम्मल नेईं होई सकदी ही। जम्मू कश्मीर च कल ब'री दी बरखा करी आम जनजीवन बुरी चाल्ली प्रभावत होई गेआ। जम्मू प्रांतै च अज्ज बी केई थाह्रें भारी बरखा ते केई इलाकें च हल्की कनी कनौन दी खबर ऐ। जम्मू सनें होर केई रिहायशी इलाकें च बरखा दा पानी लोकें दे घरें अंदर जाई बड़ेआ ते नदियें, नालें ते खड्डें च हाड़ आई गेआ। कठुआ दे उज्ज दरेआ च फसे दे द'ऊं जनें गी एसडीआरएफ दी टीम ने बचाई लैता ऐ। बरखा कारण केई मकानें गी बी नुकसान पुज्जा ऐ। केई थाह्रें सड़कें पर पानी किट्ठा होने कारण गड्डियें दी आओजाई बी प्रभावत होई ऐ। जि'यां जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे मौसम विभाग ने 27 कोला 30 जुलाई तोड़ी जम्मू कश्मीर दे केई हिस्सें च भारी बरखा, शमानी बिजली पौने दे अलावा हाड़ औने दी ते ल्हास पस्सियां पौने दी चेतावनी जारी कीती दी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर शंघाई सैह्योग संगठन दे रक्षा मंत्रियें दी बैठक च हिस्सा लैने गितै अज्ज तजाकिस्तान दी राजधानी दुशांबे आस्तै रवाना होआ 'रदे न। श्री सिंह होर कल शंघाई सैह्योग संगठन दे रक्षा मंत्रियें कन्नै तजाकिस्तान दे राष्ट्रपति एमोमाली रहमान हुंदे कन्नै मलाटी लाङन। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 102 नमें मामले दर्ज कीते गे ते जम्मू प्रांतै च इक कोरोना कसरी दी मौत बी होई ऐ। इ'नें नमें मामलें गी मलाइयै केंद्र शासित प्रदेश च इस लागै दे अजें तोड़ी दे कुल मामले 3,20,759 होई गे न, जिसलै इस लागै कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी 4375 तोड़ी जाई पुज्जी ऐ। कल सामने आए दे नमें मामलें चा 20 जम्मू प्रांत ते 82 कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। कल सभनें शा मते 47 मामले श्रीनगर जिले च सामने आए, जिसलै कि 73 मामले बारामूला जिले च दर्ज कीते गे न। जम्मू कश्मीर च ब्लैक फंगस दे अजें तोड़ी कुल 35 मामले सामने आई चुके दे न। जम्मू कश्मीर च अजें तोड़ी 1,14,24,602 नमूनें दी कोरोना जांच कीती गेई ऐ, जिंदे चा 1,11,03,843 नमूने नेगेटिव पाए गे न। मुल्खै च कोविड थमां बचाऽ आस्तै लाए जा'रदे टीकें दी गिनतरी 44 करोड़ दा आंकड़ा पार करी गेई ऐ। केंद्र ने खेलो इंडिया योजना दे तैह्त मुल्ख भरै च 236 सखलाई संस्थानें गी खेलो इंडिया एथलीटें दी सखलाई लेई मानता दित्ती ऐ। राज्यसभा च इक सोआलै दे परते च खेड मंत्री अनुराग ठाकुर होरें दस्सेआ जे इस योजना तैह्त 360 खेलो इंडिया सेंटर ते 24 खेलो India state centre of excellence गी अधिसूचित कीता गेआ ऐ ते राज्य सतह दे खेलो इंडिया स्टेट योजना दे तैह्त उंदे मंत्रालय ने मुल्ख भरै च 1000 खेलो इंडिया सेंटर स्थापत करने दा फैसला लैते दा ऐ। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें आखेआ ऐ जे आईआईटी च दाखले लेई जेईई एडवांस्ड 2021 आह्ला मतेहान 3 अक्तूबर गी लैता जाग। एह् जानकारी उ'नें अज्ज इक ट्वीट राहें जारी कीती ऐ। उ'नें आखेआ जे एह् मतेहान कोरोना महामारी दे चलदे जारी जरूरी दिशा निर्देशें दी पालमा करदे होई कराया जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें केंद्री रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, दे स्थापना दिवस दे मौके पर बल दे कर्मियें ते उंदे परिवार आह्लें गी शुभकामनां दित्तियां न। अपने इक ट्वीट सनेह च श्री मोदी होरें आखेआ जे सीआरपीएफ अपनी हिम्मत, दलेरी, निश्ठा, समर्पण भाव ते पेशेवराना रौंह् लेई जानेआ जंदा ऐ। सीआरपीएफ दी स्थापना 27 जुलाई 1939 गी क्राउन रिप्रजेंटेटिव्स पुलिस दे रूपै च होई ही, जिसी आजादी दे बाद 28 दिसंबर 1949 गी सीआरपीएफ एक्ट लागू होने दे बाद सेंट्रल रिजर्व पुलिस फोर्स दा नांऽ दित्ता गेआ। जम्मू कश्मीर दी सरकार ने केंद्र शासित प्रदेश दे सभनें जिलें थमां हफ्ता दे अखीरै आह्ला कोविड कर्फ्यू हटाई लैता ऐ। उ'आं प्रदेश दे सभनें जिलें च रातीं दे बेल्ले आह्ला कर्फ्यू जारी रौह्ग। मुक्ख सचिव ते प्रदेश कार्यकारी कमेटी दे चेयरपर्सन रणन कुमार मेहता होरें सेह्त ते मैडिकल शिक्षा विभाग दे अतिरिक्त मुक्ख सचिव ते होरनें सीनियर ऐह्लकारें दे कन्नै हालात दा जायजा लैने परैंत इस सरबंधै च हुक्म जारी कीता। प्रदेश कार्यकारी कमेटी ने सार्वजनिक ते निजी शिक्षा इदारें गी प्रशासनिक उद्देश्यें लेई छड़ा ओकड़े अमले गी इदारें च जाइयै कम्म करने दी इजाजत देई दित्ती ऐ जिनेंगी कोविड शा बचाऽ आह्ला टीका लग्गी गेदा होग। भारत ते मेजबान श्रीलंका बश्कार त्रै 20-20 मैचें दी श्रृंखला दा दूआ मैच अज्ज कोलंबो दे आर प्रेमादासा स्टेडियम च खेडेआ जाग। मैच शामीं 8 बजे रम्भ होग। इसदे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।